रंगना कमाई ओ रंगना कमाई रे रंगना कमाई कहू तोरा से जहिया से बियाह भइल बा हाँ तहिया से आज ले हम तोरा से कबो जीत नहीं पाऊ। जीत नहीं हाँ हमेशा ते हमरा कोनो ना कोनो काम में ते हमरा से आगे निकलिए जा। बे तो एमे कोनो बात नहीं है। मर्द हमेशा आगे रहेला लो पत्नी से। ओइमे कौन छोटा बड़ा चाहे जीतला के बात बा। देख ई बात ते नु कहत रे लेकिन अभी भी ते एगो काम में हमरा से अधिका बाड़ी। तार से काम में अधिका बानी। हाँ हम ओकर बराबरी नहीं कर। अच्छा बे तो पत्नी से पति के बराबरी कौन बा। पति हमेशा बराबर का रहेला लो हमेशा आगे ही रहेला लो। ते कहत रे लेकिन अभी भी ते बुझत नहीं कि हम तोरा में एगो काम में हम पीछे बानी तोरा से। देखते कुंवार रहलिस। हाँ तो तोरी गौरी शादी भई रहे हमरा शादी होखे से पहले। अच्छा भई रहे। आ दूसर का शादी हमरा से हो गई। हां भइल। तो तोर दूगो शादी भइल नु। हां दूगो भइल। हमार एगो। हां तो हमहू ये गौरी शादी क के तब तोरा से बराबरी कर। गौरी शादी करबो। अच्छा एगो तू बात बतावा हमरा से कि जे हमार तो संजोग खराब रहे जे केहू से बियाह भइल आ बिना उनकरा लगे गइले चाहे उनकर लगे हम गइलहु रहनी तो मर गइले ना। तो जब मर गइले ओकरा बाद से तारा से शादी हो गई। हां तो जब हो गइल तो तू कुंवार में कहां जाके मुंह मरले हो तो तूहू तो दुआहे न होखबो। हम ये बात के पति पूजावे जातन तारा से आ तारा अगर ई समझ में आवता जे हम दुआह बानी तो जा तू 2-4 गो का 10 गो शादी करियो आ खतन जे के घरवा में लेकिन हम दूगो शादी करब 50 गो जा कर रंगना कमाई बुझाता सही कहत कि मेहरारू के दोबारा जिंदगी जिए के अधिकार होला। ई बात हम दोबारा ओकरा से ना कहेम। ओकरा मन में बड़ा दुख लागे।